मैं तो हमेशा कोई भी काम करथंव ना, जोरों से करथंव, एकदम हंगामा करथंव। मोर आदत हवय ये तो। तोर आगू में कहथंव जोर से, होगे मया रानी मोला तोर से। मैं चिल्ला चिल्ला के थक गे कि छत्तीसगढ़ी पिक्चर आवत हे, जाके आप मन सिनेमा घर में देख सके। मोर टोटा भी सूख गे, पानी पी के भी मन चलत हे। जी हाँ संगवारी हो, एक छत्तीसगढ़ी पिक्चर आवत हे, गांव के जीरो शहर में हीरो करके। अगर ये पिक्चर ला नहीं देखा ना तो बिल्कुल पछता। हमर साथ पिक्चर के एक्टर हे मनोज राजपूत सर। जाने के कोशिश करबो ने, पिक्चर में देखेन सर, तीन तीन चार चार लड़की संग इश्कबाजी करत हे, चक्कर का हे सर, पीछे के राज का हे? अरे मैं तो पिक्चर में ये सब दिखाए भाई, और रियल लाइफ में तो कभी होए नहीं है, और पिक्चर में दिखाए लगथे। रियल लाइफ के तो हीरो में वाकई में मैं व्यापार के क्षेत्र में हूँ, जेन ला छुपाए वाले बातें नहीं, पूरा छत्तीसगढ़ जानथे मनोज राजपूत लेआउट, एक्टर वही हरव। और पिक्चर में तो एक वो भाव दिखाए लगथे कि रोमांस, ये लव स्टोरी, ये सब सारे चीज मोर रियल लाइफ में तो है ही नहीं है। सर, ये पिक्चर के लिए कितना एक्साइटेड फील करत हो, और प्लस आप मन के फर्स्ट मूवी ये, तो कितना प्रिपेयर करे रहे एक्टिंग के लिए? नहीं, नहीं, मैं बतात हूँ, बचपना में एक सपना रहिस, मोर सपना साकार होने वाला है। अच्छा। और गांव के जीरो शहर में हीरो, ये जो टाइटल है, गांव से बच्चा हा, वो शहर में जाके हीरो कैसे बनथे, ये पिक्चर के माध्यम से दिखाए गए। आप मन जाके देखू। और बहुत ज़्यादा एक्साइटेड हन, काबर बचपना में एक सपना रहिस, वो सपना तो वाकई में बहुत तेजी से, मतलब बोला जाए, बहुत कम समय में पूरा होवत हे। और हमन ह पूरा गांव-गांव में जाके लइका मन के बीच में, सियान मन के बीच में, कॉलेज में भी जाके हमन अपन प्रमोशन देवत हन और एक आशीर्वाद मिलत हे। और ये हमला मौका भी मिले हे कि आने वाला जो पिक्चर में हमन ह जो टैलेंट कलाकार जो छत्तीसगढ़ से निकलही, ओला आने वाला पिक्चर में हमन ओला मौका देबो और वो पिक्चर में काम भी करही। अच्छा सर, तीन झन लड़की मन नहीं दिखत हे आप मन के, कहाँ चल रही, उड़ा गे? नहीं, नहीं, उड़ाए कहाँ हे? अच्छा। अभी भाई वो मन अभी, अच्छा। वो मन बिल्कुल वो पिक्चर के दिन आही, मन कहीं न कहीं और शूटिंग हे। हाँ। और जाने माने मन हस्ती हरे। अच्छा। हमन जतका झन हमर कलाकार हमर मूवी में काम करे हे, बहुत अच्छा हवय। और एक्ट्रेस मन और कि जितना भी है हमर पूरा टीम के मन ह, और आप मन ह धूम तो मच गए हे, जानत हस, तीन ठो, चार ठो गाना निकले थे ना। तो संगवारी हो, सुंदरानी यूट्यूब चैनल पर डल चुके हैं, ठीक है ना। पिक्चर के ट्रेलर, गाना पूरा धूम मचावत हे। चार राज्य में शूटिंग होए, रामोजी फिल्म सिटी में भी शूटिंग होए। छत्तीसगढ़ के बिग बजट मूवी है, है ना सर? सर, ट्रेलर में देखेन आप मन के एक्टिंग ला देख के पब्लिक मन कमेंट करत हे कि साउथ एक्टर से कम नहीं सके, मतलब पहली मूवी में आप मन छाप छोड़ दे। लेकिन ओखर कारण बतावत हूँ, मैं बचपना में ना, अच्छा। एक अकेला वाकई में हीरो रहा हूँ, चार झन के साथ लड़ रहा हूँ, आ जाओ पारी पारी में, अच्छा। ऐसे कह के रहा है। तो वो समय के बचपना तो रहे हूँ, ऑलरेडी रहे हूँ, तो एक्शन में बहुत मजा आइस। अच्छा। और वो एक्शन में ये समय में एक्साइटेड रहे ना, वो बहुत मजा भी आ गया और कहीं न कहीं चोट लगत रहिस हे। अच्छा सर, हम जानना चाहबो, ए मूवी में बहुत ज्यादा मॉडर्नाइजेशन दिखाए गे, चक्कर का हे, एकर पीछे के राज का हे? नहीं, ओखर बहुत है, हमन पिक्चर ला बिल्कुल डिफरेंट बनाए हन। हमन छॉलीवुड ला एकदम अच्छा लेवल तक बनाना है, तेकर सेती हमन बाहर में भी शूट करे हन। एमा बजट के कोई बात ही नहीं है कि ये अतका बजट में हमन पिक्चर बनाबो, ऐसे कोई सोच ही नहीं रहिस हे। और सोच एकदम ऐसे रहिस हे कि हम छॉलीवुड ला कितना बेहतरीन रूप से दे सकत हन, हमन छत्तीसगढ़ में एक नया पहचान कैसे बनावत हन, एक मकसद रहिस हे। अच्छा, मतलब आप मन के बात से लगथे कि हमर छत्तीसगढ़ी पिक्चर कोनो बॉलीवुड से कम नहीं है। कम नहीं है। तो संगवारी हो, 9 फरवरी के लगत हे पिक्चर, ठीक है ना। अगर हमर छत्तीसगढ़ी भाषा ला आप मन प्यार करथा ते पिक्चर ला जरूर देखे ला। सर मन के भी अभिनय बहुत ही बढ़िया, मजेदार मूवी है और ये छत्तीसगढ़ के बिग बजट मूवी। लास्ट में का बोला सर? लास्ट में एक ठो मोर डायलॉग है मोर पिक्चर के, बड़े सोचथंव, अरे वाह। बड़े रिस्क लेथंव, अच्छा। और बड़े बड़े दुश्मन बनाथंव, तभे तो मैं बड़े काम करथंव। ये मोर पिक्चर के डायलॉग हरे। तेकर सेती सब्बो संगवारी मन ला, छत्तीसगढ़ के संगवारी मन ला, सियान मन ला अपील करत हौं कि छत्तीसगढ़ के सिनेमा घर में सब्बो झन 9 फरवरी के पिक्चर देखे बर आगू आगू जाहू और जाए बर मत भुलाहू। तेकर सेती 9 फरवरी के याद रखहू, पूरा पिक्चर पूरा सिनेमा घर में लगत हे और जाहू, जाए बर मत भुलाहू। बार बार अपील का करत हौं कि महूँ हा छत्तीसगढ़ के एक किसान के बेटा हूँ, एक किसान के बेटा हा जीरो से हीरो कैसे बने हे, ये पिक्चर के माध्यम से देखे ल मिलही आप ला। बिल्कुल संगवारी हो, आप मन 9 फरवरी के आप मन जम्मो जहाँ झारा झारा मूवी ले, यहाँ के एक्टर, एक्ट्रेस, प्रोड्यूसर, डायरेक्टर मन छत्तीसगढ़ी भाखा ला फैलाए बिगराए बर फुल मेहनत करत हे। और मनोज राजपूत सर भी कूद गए हे इंडस्ट्री में, हाथ पैर धो के कूद गए हे लगत हे। सर, आने वाला इंडस्ट्री में आप मन का करहू, मतलब आने वाला दौर में छत्तीसगढ़? मैं तो हमेशा कोई भी काम करथंव ना, जोरों से करथंव, एकदम हंगामा करथंव। हाँ, मोर आदत हवय, ये तो करथंव तो करथंव, बोलथे ना, हाथ धो के पीछे पड़ गए, तो हाथ धो के पीछे पड़नाच हे ना, कोई भी नया काम करना है तो कोई भी लेवल में। तो हमन ह ये पिक्चर ला बनायन, हमेशा पहले एक सीढ़ी चढ़थन तो दूसरा सीढ़ी चढ़त हन। तो ये पिक्चर के माध्यम से कुछ कमी रह गए होही तो ओला आने वाला पिक्चर में हमन ओला पूरा करबो और बृहत रूप से बड़े स्तर के से हमन ह यहाँ और हमर प्लान हवय काबर छत्तीसगढ़ ला एक नया ऊंचाई तक ले जाए के लिए, हमर छत्तीसगढ़ ला भारत देश में पहचान बनाने के लिए हमन एक प्लान करत हन और सोचत हन और लोकलवाद ला ज्यादा बढ़ावा देना है, तभे तो मया दुलार बने रही, ये हमर सोच हरे। तोर आगू में कहत हंव जोर से सर, दो चार लाइन हो जाए। तोर आगू में कहत हंव जोर से, होगे मया रानी मोला तोर से, तोर से, तोर से, तोर से वो। सर, नेक्स्ट गाना। पायल नहीं, झुमका नहीं, नथली नहीं है तोर नाक में, ए वो गोरी नथली नहीं है तोर नाक में, ओ गुलाबी कली। तो संगवारी हो, बहुत बढ़िया सर मन एक्टिंग के अलावा सिंगिंग भी कर लेथे, बहुत अच्छा लगथे। सर, आने वाला आप मतलब पिक्चर में नया चेहरा ल मौका मिलही कि नहीं मिलही? अरे, पूरा नया चेहरा ल घुमा, हमन खोजत हन, गांव गांव जावत हन, लइका लइका मन ला खोजत हन कि आवा, जल्दी आवा, जल्दी जल्दी आवा, पूरा मौका है। आने वाला पिक्चर बनाबो भाई, हमन लोकलवाद ला ज्यादा महत्व देवत हन और लोकल वाला आदमी मन ला पढ़ाना है, आगे बढ़ाना है। जैसे हर क्षेत्र में, हर राज्य में लोकलवाद के महत्व रहिथे, वैसे हमन छत्तीसगढ़ में हमर जन्म है, हमर कर्म भूमि है, तो स्वाभाविक है ओला बढ़ाना है। अच्छा, ऑल the best सर इस मूवी के लिए। हाँ, धन्यवाद, धन्यवाद। और इसने मया, प्यार और दुलार बने रहे और बड़े मन के मोला आशीर्वाद मिलते रहे। संगवारी हो, 9 फरवरी आप मन भुलाहा मत, जम्मो जाहा, ठीक है ना?